का भोजपुरिया लइका वैभव सूर्यवंशी लगाई अपन टाटा आईपीएल के पहिल का शतक। का विराट कोहली एक बार फिर से बनी है सीजन ऑरेंज कैप होल्डर। रियान पराग के फार्म कैसे वापस आई, इस सब विषय में बात हुई। वीडियो के अंत तक देखें। है रनदारी तो सबके भाएला, जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सबके उके गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल 2025 के गाड़ी आगिल बा मैच नंबर 42 पर। एक दिन आरसीबी के टीम जे अपना घरे में खेलतिया तो दोसर का दिन आरआर के टीम आगिल बा उ लोग के घर में उ लोग के हरावे खातिर। आरसीबी के हालत ही रहल बा कि पिछिलका 3 गो मैच अपना घर में ये लोग हारल बाड़न जा। पहिल का जीत के तलाश बा इस सीजन के अपना घर में, और टॉस भी हारल बाड़न जा। तो वह दोसर का तरफ राजस्थान रॉयल्स की टीम जे अपन पिछिलका 4 गो मैच हार के आ रहल बा। आरसीबी देने से विराट कोहली, फिल सॉल्ट के बल्ला चल रहल बा। मिडिल ऑर्डर अभियो लड़खड़ाता आरसीबी के। तो वह दोसर का तरफ राजस्थान रॉयल्स की टीम नयका लइका जब मैदान में उतरल वैभव सूर्यवंशी अपन डेब्यू मैच में पहिलका गेना पर शार्दुल ठाकुर के खिलाफ छक्का लगा के बता दिलस कि एकदम निडर खिलाड़ी बा, अपन मौका के इंतजार करत रहे। और टाटा आईपीएल में हमनी के नयका लइका के प्रदर्शन जौन देखनी जा ओ में एगो और ऐसन प्रदर्शन जौन वैभव सूर्यवंशी कैले। सलाम बा वैभव के। भले वो 34 रन के पारी रहे, लेकिन 150 करोड़ भारतीय के या फिर क्रिकेट प्रेमी के दिल में बस गई। वो लइका जब आके पहिलका गेना पर छक्का लगौलस अपन करियर के, तब साफ पता चल गई कि रन बनावे के भूख, क्रिकेट के जौन भूख होला ओकर कोनो आयु ना होला। और फिर बदला के हफ्ता भी चल रहल बा। हमनी के देखले रही जा कि जब विराट कोहली राजस्थान के घर के मैदान सवाई मानसिंह जयपुर में पहुंचे रहन तो ओइजा फिर आरसीबी के टीम 9 विकेट से मैच के जीतले रहे। तब ईजा आरआर भी मौका बा कि तू लोग बैंगलोर में आके बैंगलोर के पट खरीदा जा। आरसीबी के पिछिलका मैच में हमनी के देखनी जा कि विराट कोहली के 67वां 50 हो गई आईपीएल करियर में। डेविड वार्नर के बराबरी कर ले तो फिर अब मौका रही कि डेविड वार्नर के आगे निकला। तो वह आरआर देने से यशस्वी जायसवाल तगड़ा फार्म में आगे बढ़े। इम्पैक्ट सब के तौर पर जब वैभव सूर्यवंशी अले तो वो 34 रन के पारी 3 गो छक्का लगा के वो लइका बता दिलस कि हम कबे से इंतजार करतनी। नयका लइका के जौन भौकाली बा रवा सब जरूर देखब जा। अब भाई आरआर के टीम के तो सोचे के पड़ी, कहें कि आरसीबी के घर के मैदान बा चिन्ना स्वामी स्टेडियम, जहां रन के बरसात होला। भले पिछिलका मैच जब आरसीबी एजा खेल रहे तो सांचों में बरसात भई रहे, लेकिन रन के बरसात करे के पड़ी। मैच में दूसरे रन तब बनावे ही के पड़ी। आरआर के जैसन बल्लेबाजी बा, शुरुआती बल्लेबाजी। पिछिलका मैच में जब ये लोग खेलले रहन जा जौना में वैभव सूर्यवंशी के डेब्यू भई रहे, लगभग 80-85 रन के वो साझेदारी भई रहे, जौना में वैभव सूर्यवंशी या यशस्वी जायसवाल दोनों जना रन बनल रहन जा। तो फिर एगो ऐसन पिच मिली जहां बल्लेबाजी आसान रहेला, तो एजा फायदा एकदम उठावे के पड़ी। बैंगलोर के एम चिन्ना स्वामी स्टेडियम माने आरसीबी के गढ़ में ही मुकाबला बा। ए सीजन देखले बानी जा कि वो तीनों टीम जीतल बा जे चेज कैले बाई मैदान में। तो टॉस ए लिहाज से भी बड़ा जरूरी रही। और फिर पिच भी बल्लेबाज खातिर आवश्यक रही, साथ में बाउंड्री छोट बा। तो कुल मिला के यह कहा कि 200 के रन पार होके के चाहिए। ये दोनों टीम आपस में 33 बार भिड़ल बा, जौना में 14 बार आरआर के जीत मिलल बा, 16 बार आरसीबी के जीत मिलल बा, 3 बार कोनो रिजल्ट नहीं खेल। बात कर जाओ आरसीबी देने से, काहे कि लोग के घर में मैच बा। सबसे बड़का किंग कोहली, विराट कोहली तगड़ा फार्म में बने। 8 मैच में 322 रन बनौले बने। आ सबसे जरूरी बात बा कि उनमें 4 गो 50 बा। तो फिल सॉल्ट भी बढ़िया शुरुआत दे देते रहे। रजत पाटीदार के बल्ला आग उगल रहल बा। हमने के पडिक्कल के भी बढ़िया बल्लेबाजी देखनी जा पिछिलका मैच में। वह आरआर देने से जायसवाल के एक बार फिर से अपन बल्ला चलावे के पड़ी। वैभव सूर्यवंशी नयका लइका से उम्मीद तो बढ़ल चल जाए भाई। देखा सबसे बढ़िया तो यह लगेला कि 14 साल के लइका मैदान में उतरेला, वो निडर तरीका से। रन ऑन बनावल तो बाद में छोड़ दा, लेकिन वो अंदाज देख के बहुत बढ़िया लगेला। तो उम्मीद ये रही कि वैभव भाई आजो तो उतरा, आजो आके गर्दा उड़ावा। मिडिल ऑर्डर डेथ ओवर में जिम्मेदारी लेवे के पड़ी राजस्थान रॉयल्स के बल्लेबाज लोग के। फिर चाहे हम ध्रुव जुरेल के बात करी, हेटमायर के बात करी, भाई बैट ना चली बजा तो फिर टीम पॉइंट्स टेबल में एकदम नीचे चलत चल जाएगी। आरआर के स्पिन गेंदबाज वनिंदु हसरंगा 6 गो मैच में 9 गो विकेट ले बाड़े। और फिर शुरुआत में जोफ्रा आर्चर के बढ़िया गेंदबाजी करे के पड़ी आरसीबी के खिलाफ। और फिर संदीप शर्मा से भी वह उम्मीद रही कि आवो विकेट निकाला, कहें कि स्लोअर गेना फेंकेले, ऑफ कटर फेंकेले, आऊ परेशान कर सकेला आरसीबी के बैटर्स के। आरसीबी देने से जॉश हेजलवुड 8 मैच में 12 गो विकेट बा, एकदम जोश में बढ़े। और साथ में भुवनेश्वर कुमार के स्विंग शुरुआती ओवर में देहे के मिल सकेला।
आरसीबी के स्पिन गेंदबाज कृणाल पांड्या के मत भुलाई जा भाई, 10 गो विकेट इस सीजन ले ले बड़े। अब मुश्किल समय में आके विकेट निकाले ही जाने ले। सबसे बड़का आमना सामना देहे के मिले जब एक दिने हुई है विराट कोहली, दूसर का दिने हुई है संदीप शर्मा। कहे कि संदीप शर्मा विराट कोहली के 7 बार आउट कैले बने। जायसवाल हेजलवुड के जब आमना सामना हुई तब अभी तक पिछला आंकड़ा बता रहा बा कि हेजलवुड जायसवाल के 2 बार आउट कैले बने। रियान पराग फार्म में नईखन यश दयाल इंकरा के 2 बार आउट कैले बने टाटा आईपीएल में। ई मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई, ताकि भोजपुरी में क्रिकेट के अपडेट, टाटा आईपीएल के जानकारी हम रहुआ सब तक पहुंचावत रही। भोजपुरिया लाल यशस्वी जायसवाल आरआर से जब ओपनिंग करे खाती आई हैं तो 86 गो रन अगर और बना ली हैं तो 2000 रन पूरा हो जाए इनका टाटा आईपीएल में। तो वह तुषार देशपांडे अगर 2 गो विकेट ले ली हैं तो इनकर 50 विकेट पूरा हो जाए टाटा आईपीएल में। राजस्थान रॉयल्स के कैच एफिशिएंसी के बारे में बात करें, मैंने सबसे ज्यादा कैच पकड़े वाला टीम, फील्डिंग के स्तर सुधारे वाला टीम, तो ये लोग के परसेंटेज बड़ा हाई बा, 86%। ये बता रहा बा कि राजस्थान रॉयल्स के कैचिंग बड़ा मजेदार बा। अभी तक ही टाटा आईपीएल में खाली 3 गो कैच छोड़ले बड़न जा, तो लिस्ट में सबसे नीचे सीएसके के टीम बा, वो लोग 13 गो कैच छोड़ले बड़न जा। ओवरऑल आंकड़ा के बारे में बात करें तो ये दोनों टीम बा जहां सबसे ज्यादा सेंचुरी मारे के रिकॉर्ड बा टाटा आईपीएल में। आरसीबी टीम से 19 गो शतक लागल बा और राजस्थान रॉयल से 17 गो शतक लागल बा अभी तक टाटा आईपीएल में। अब एगो ऐसा आंकड़ा बा जे आरसीबी फैंस के तनी सा दिक्कत में डाल सकेला। अपना घर में सबसे ज्यादा मैच हारे के रिकॉर्ड भी आरसीबी के ही बा, 46 गो मैच हारल बड़न जा चिन्नास्वामी स्टेडियम में। भाई जतरा खराब चल रहा बा वो माटी पर, लेकिन कोनो बात ना, आज बढ़िया से खेला जा। रिकॉर्ड बनावे खातिर किंग कोहली माहिर बने तो टीम भी रिकॉर्ड बना सकेला जीत के। अब रउआ सब बताई जाए का आरसीबी आरआर के दूसरका बार इस सीजन में हरा पाई कि का आरआर आरसीबी के वो लोग के घर में हरा के दबदबा कायम कर पाई? कमेंट करके जरूर बताई जाए।